खुदावंद यीशु मसीह में तमाम भाइयों, बहनों, बच्चों और बुज़ुर्गों को मेरा सलाम। आज का हमारा टॉपिक होगा जीसस रिस्टोर्ड एवरीथिंग। हालेलुया। आज हम देखेंगे कलाम मुक़द्दस में से मुक़द्दस मत्ती की अंजील, उसका 5वां बाब और उसकी 17वीं आयत। ये न समझो कि मैं तुरैत या नबियों की बातों को मनसूख करने आया हूँ। मनसूख करने नहीं बल्कि पूरा करने आया हूँ। आमीन। मेरे अजीज़ों, खुदावंद यीशु मसीह हमें उनका इस दुनिया में आने का मकसद हम खुदा के साथ हमारा दोबारा राब्ते को बहाल करना था। मेरे अजीज़ों, जब हम पुराने अहदनामे में देखते हैं तो हमें मिलता है कि खुदा जो है वो हर किसी से बात नहीं करता था। खुदा किसी से भी डायरेक्ट बात नहीं किया करता था। हम पुराने अहदनामे में देखते हैं कि खुदा सिर्फ़ नबियों से बात किया करता था। खुदा जो है सिर्फ़ बादशाहों से, मखसूस लोगों के साथ खुदा जो है वो बात किया करता था। लेकिन आज जब हम फ़ज़ल के दौर में ख़ुद को देखते हैं तो हम खुदा के साथ डायरेक्ट बात कर सकते हैं। खुदा यीशु मसीह के वसीला से जो है हम खुदा के साथ जो हमारा राब्ता है वो डायरेक्ट हुआ है। हालेलुया। खुदा यीशु मसीह ने जो है हमारा वो जो राब्ता है वो बहाल किया है। खुदा यीशु मसीह ने हमारा खुदा के साथ जो मिलाप है वो करवाया है। हालेलुया। हम देखते हैं कि पुराने अहदनामे में अगर हम देखते हैं तो जो एक काहिन हुआ करता था कि जो सब लोगों की, अगर उसने अपनी जो है वो कुर्बानी जब वो लेके जाया करते थे तब वो अपनी कुर्बानी काहिन को देते थे और काहिन वो कुर्बानी जो है वो मज़बा पर लेकर जाता था और वो जो है वो उनके लिए वो कुर्बानी किया करता था। इसी तरह से जब वो अपनी जो है वो सालाना जब वो अपनी कुर्बानी किया करते थे तो उसमें भी जो है सरदार काहिन जो है वो पाक मकाम के अंदर जाया करता था और उसके लिए भी उसको ख़ुद को प्रिपेयर करना पड़ता था। वो अपने आप को पूरा साल अपने आप को इस चीज़ के लिए तैयार करता था कि जो है वो, क्योंकि उसे मालूम था कि उसने पाक मकाम में जाना है। और जब वो पाक मकाम में जाने के लिए ख़ुद को तैयार करता था तो उसके लिए भी उसका एक ख़ास ड्रेस हुआ करता था, जो वो ड्रेस वो पहनता था और उसके साथ, उस ड्रेस के साथ जो है उसकी कमर पर, उसके कमर बंद के साथ उसके रस्सी बांधी जाती थी और उसके जो कमर बंद है उसके ऊपर एक अनार और एक घंटी, एक अनार और एक घंटी, इस तरह से वो है उसकी कमर बंद के ऊपर वो जो है ये सब लगाया जाता था। और जब वो जो है वो कुर्बानियाँ जब वो जो है वो लेके जाता था पाक मकाम के अंदर तो वो पीछे से उसकी वो रस्सी को पकड़ते थे और जब वो कुर्बानी गुजरान कर अगर वो कुर्बानी गुजराने के लायक ना होता था तो उसके अंदर ही मौत हो जाती थी और वो लोग इतने खौफज़दा होते थे कि वो अंदर नहीं जाते थे बल्कि वो उसी रस्सी से उसे बाहर खींच लिया करते थे। तो मेरे अजीज़ों, बताने का मकसद ये है कि खुदावंद यीशु मसीह के से पहले जो है वो खुदा तक हर इंसान की जो रसाई है वो नहीं थी। खुदावंद यीशु मसीह के वसीला से ही हमें जो है वो रसाई मिलती है। हम नए अहदनामे में देखते हैं मुक़द्दस मत्ती की अंजील, उसका 17वां बाब और उसकी 3री आयत मुबारक में लिखा है, और देखो मूसा और एलिया उसके साथ बातें करते हुए उन्हें दिखाई दिए। हालेलुया। मेरे अजीज़ों, हम पुराने अहदनामे में जब हम देखते हैं तो हमें मिलता है कि जब खुदा जो है जब वो मूसा से नाराज़ होता है और खुदावंद यीशु और खुदा ने उसे कहा कि तू वादे की सरज़मीन पर नहीं जा सकता। हालेलुया। तो लेकिन वो, और मूसा ने खुदा से बहुत इल्तिजा की, मूसा ने खुदा से जो है माफ़ियाँ भी मांगी लेकिन खुदा ने उसको जो है वो माफ़ नहीं किया, बल्कि खुदा ने मूसा से कहा कि ए मूसा, मुझसे इस मज़मून पर दोबारा बात मत करना। खुदा ने उससे साफ़ अल्फाज में मना किया कि तू जो है तू वादा की सरज़मीन पर नहीं जा सकता। लेकिन जब हम नए अहदनामे में देखते हैं, हालेलुया, तो खुदावंद यीशु मसीह के वसीला से, हालेलुया, मूसा जो है वो एलिया के साथ वो उस मकाम पर पहुंचा और वो खुदावंद यीशु मसीह के साथ जो है हम देखते हैं कि
وہ خداوند یسوع مسیح کے ساتھ وہ باتیں کرتے ہوئے انہوں نے اسے دیکھا، ہاللویہ۔ اور اسی طرح سے خداوند یسوع مسیح جو ہے ہم دیکھتے ہیں کہ پیدائش کی کتاب اس کا دوسرے باب کی اس کی 16ویں اور 17ویں آیت میں ہم جب دیکھتے ہیں تو ہمیں ملتا ہے کہ آدم نے جو ہے خدا کی نافرمانی کی اور خدا نے اسے حکم دیا تھا کہ تو اسے نہ کھانا، جس کی وجہ سے دنیا میں موت آئی، ہاللویہ۔ بیسکلی جب آدم نے جو ہے وہ اس نے جب جو ہے خدا کی نافرمانی کی تو اس کی وجہ سے کیا ہوا، زندگی جو ہے وہ انسان میں جو ہے وہ موت آئی اور ہم خدا کی بادشاہی سے نکالے گئے۔ مگر خداوند یسوع مسیح کے وسیلہ سے جو ہے ہم جو ہے وہ خود ضرور ہی ہم اس کی بادشاہی میں اب داخل ہو سکتے ہیں، کیونکہ خداوند یسوع مسیح نے ہماری خاطر جان دی ہے، خداوند یسوع مسیح نے ہمارے گناہوں کا کفارہ دیا ہے، اس کے وسیلہ سے اب ہم جو ہے وہ خداوند کی بادشاہی میں ہم داخل ہو سکتے ہیں۔ ہم دیکھتے ہیں مقدس پالوس رسول کا خط، اس کا رومیو کے نام، اس کا 5واں باب اور اس کی 17ویں آیت میں لکھا ہے، کیونکہ جب ایک شخص کے گناہ کے سبب سے موت نے اس کے ذریعہ سے بادشاہی کی، تو جو لوگ فضل اور راست بازی کے سبب سے جو ہے وہ اسی طرح سے فضل اور راست بازی کے سبب سے جو ہے وہ بادشاہی کریں گے۔ میرے عزیزو، جب ہم یہ پڑھتے ہیں کہ ایک شخص کے وسیلہ سے کیا ہوا، موت آئی، اسی طرح سے ایک شخص کی نافرمانی کے وجہ سے موت آئی، لیکن اسی طرح سے ایک شخص کی فرما برداری کی وجہ سے جو ہے وہ ہمیں ہمیشہ کی زندگی ملی، ہاللویہ۔ آدم نے نافرمانی کی اور جس کی وجہ سے ہم کیا ہوا، ہم خدا کی بادشاہی سے نکالے گئے، مگر خداوند یسوع المسیح کی جو فرما برداری ہے اس کی وجہ سے ہم دوبارہ جو ہے وہ ہم خدا کی بادشاہی میں داخل ہوتے ہیں، ہاللویہ۔ خداوند یسوع مسیح نے ہماری خاطر صلیبی موت برداشت کی، اس نے ہماری خاطر لعنتی موت برداشت کی۔ وہ خداوند یسوع مسیح جو نے وہ تمام چیزیں جو شریعت کی وجہ سے جو پوری نہیں کی جا سکتی تھی، جو انسان کی میں پورے کرنے کی ساتھ نہیں تھی۔ دیکھیے، جب ہم دیکھتے ہیں کہ شریعت کے مطابق کیا شریعت کیا کہتی ہے، شریعت کہتی ہے کہ اگر تو اچھے کام کرے گا تو تجھے برکت ملے گی، ہاللویہ۔ لیکن جب کہ فضل خداوند یسوع المسیح کے وسیلہ سے ہمیں راست بازی کیا ہے، بخشش میں ملتی ہے، ہاللویہ۔ بخشش کیا ہوتی ہے؟ بخشش کے لیے آپ کو کوئی کام نہیں کرنا پڑتا ہے۔ بخشش کیا ہوتی ہے؟ بخشش جو دینے والا ہے وہ اپنی خوشی سے آپ کو جو دیتا ہے اسے بخشش کہا جاتا ہے، ہاللویہ۔ جو راست بازی خداوند یسوع مسیح کے وسیلہ سے ہمیں بخشش میں ملی ہے، ہاللویہ۔ میرے عزیزو، جیسے ہم نے کلام مقدس میں دیکھا کہ ایک شخص کی نافرمانی سے موت آئی، مگر ایک کی فرما برداری کے وسیلہ سے ہمیں جو ہے وہ ہمیشہ کی زندگی ملتی ہے، ہاللویہ۔ تو خداوند یسوع المسیح نے ہماری خاطر اپنی جان دی، ہمارا جو فدیہ ہے وہ خداوند یسوع المسیح نے دیا ہے۔ ہم خداوند یسوع المسیح کے خون خریدے ہیں اور ہم خداوند یسوع المسیح کے وسیلہ سے جو ہے ہم نجات پاتے ہیں۔ ہمارا جو خدا کے ساتھ جو ہمارا رابطہ ہے وہ دوبارہ خدا کے ساتھ جڑتا ہے۔ میرے عزیزوں، پرانے عہد نامے میں دیکھتے ہیں کہ عہد کے جہاں پاک مقام ہے اور پاک مقام کا جو پردہ ہے وہ جو پاک مقام ہے وہ ایک پردہ کے پیچھے ہے، ٹھیک ہے، اور وہاں اس پاک مقام کے اس پردے سے آگے کوئی نہیں جا سکتا۔ لیکن اسی طرح سے جب ہم کلام مقدس کے نئے عہد نامہ میں دیکھتے ہیں تو جب خداوند یسوع المسیح نے جان دی تو کلام مقدس میں لکھا ہے کہ اور ہیکل کا پردہ درمیان سے پھٹ گیا، ہاللویہ۔ میرے خداوند یسوع المسیح کے جان دینے کے وسیلہ سے جو ہے وہ ہمارا وہ ہیکل کا پردہ درمیان سے پھٹ گیا اور ہمارا خدا کے ساتھ رابطہ ہو گیا، ہاللویہ۔ میرے عزیزو، خداوند یسوع مسیح نے تمام وہ چیزیں جو ہماری زندگی میں جو ہے وہ
ख़त्म हो चुकी थी, खुदावंद यीशु मसीह ने वो सारी चीज़ें हमारी ज़िंदगी में रिस्टोर की। जीसस ने वो सारी चीज़ें हमारी ज़िंदगी में रिस्टोर की और हमें खुदा की बादशाही में दाखिल होने के काबिल बनाया। हालेलुया। मेरे अजीज़ों, आएँ हम दुआ करें कि खुदावंद हमें अपना फ़ज़ल अता करे, हमें पाक रूह अता करे, ताकि हम उसके पाक रूह की गाइडलाइन में चलते हुए खुदावंद यीशु मसीह को अपना निजात दहिंदा कबूल करें और हमेशा की ज़िंदगी में दाखिल हों। हालेलुया। खुदावंद यीशु मसीह हमारा ज़िंदा खुदा आज भी ज़िंदा है। वो बाप के दाहिने हाथ बैठा है और वहाँ से वो बहुत जल्द हमें ले जाने के लिए आने वाला है। हालेलुया। सो मेरे अजीज़ों, ज़रूरत है कि हम अपने आप को तैयार करें। जीसस बहुत जल्दी हमें लेने को आने वाले हैं। हालेलुया। हमें अपने आप को तैयार करने की ज़रूरत है। उसने हमारी खातिर जो है वो सारी चीज़ों को रिस्टोर किया है ताकि हम बच सकें, ताकि हम खुदा की बादशाही में दाखिल हो सकें। मेरे अजीज़ों, हमारा ईमान हमारा यही है कि हम खुदावंद यीशु मसीह के खून ख़रीदे हैं और हम ज़रूर है कि हम खुदा की बादशाही में दाखिल होंगे। खुदावंद आप सबको बड़ी बरकत दे। खुदावंद आपके साथ हो। आमीन आमीन।